नमस्ते प्रणाम हर हर महादेव। कैसन बनी सब स्वागत बा पीकेबी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और गाना जौन रुआ के इंतजार रहा गाना रिलीज हो चुकल बा पवन सिंह जी के तुम सा कोई प्यारा। बहुत ही ज़बरदस्त गाना रिलीज भइल बा टिप्स भोजपुरी यूट्यूब चैनल से। रुआ सब वीडियो के देखी ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। रोशन सिंह विश्वास जी के लिखल गाना बहुत ही खतरनाक गाना बा। रुआ सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी का है कि गाना सुन के बहुत ही इंटरेस्टिंग है। अब वीडियो देखला के बाद लागत है कि बहुत ही बड़ा बॉलीवुड के तरह वीडियो बनल बा। बहुत ही ज़्यादा पैसा खर्चा भइल बा वीडियो में। तो रुआ सब सुनी और देखी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी भाई पवन सिंह जी के। कहा कि पवन सिंह भैया के गाना बहुत ही खतरनाक वीडियो और बहुत ही मस्त गाना बनल बा। देख के गाना बहुत ही मज़ा आ गई। वीडियो हम देखनी और वह सब भी देखी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और वीडियो के शेयर करी ताकि एक से एक वहाँ के जब गाना आवेला तो रुआ सब जानते बनी कि भोजपुरी में तांडव मचेला। तो रुआ सब गाना सुनी और ढेर शेयर करी। टिप्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर गाना बा, ऊपर सर्च करी और वह सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी पवन सिंह जी के। और पीकेबी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइबर करके वीडियो के शेयर जरूर करें, लाइक जरूर बनाओ।